ए माड़ी आराम आराम तै काढ ले। आराम आराम तै लाग रही सूं। सोचूं तो मैं ले पाणी छिड़क दूंगी, तो जब बस सूख जा सै। सूख लिया सब किमे, मैं काढ दूंगा, किसे नै किमे करण की जरूरत कोनी। छोड़ दे माँ, छोड़ दे झाड़ू, काम मैं कर दूंगा ये घर के काम। तेरे के आग लाग्गी? आग मेरे लाग्गी? तू ना पूछेगी तो दादी ठीक सै। भला घर तै लिकड़्या करता, जब कह दी, बेटा रहण दे, के करेगा नौकरी करके नै, 15,000 रुपये नौकरी में के होया कर, आ रहे खेती करे। फिर बात के होगी, बात क्यों ना बताता? बात या होगी, छूटगी नौकरी, काढ दिया उसनै ऑफिस में तै। होणा ए था यो तो, यो तो होणा ए था। क्यों, इस पनौती का पा टिक गया ना इस घर में, घर में बड़ दिए तो दीवा बुझ गया था, सत्यानाशण आप ऐसे कितने उजाड़ होए सैं, इस कोई काम भी होया सै के? किमे आवे, इस तरह किमे आवे के? उसके ऊपर क्यों दोष देण लाग रही है दादी? इब न्यू बता दे, मैं नौकरी करण गया था, मन्नै ऑफिस का काम था, मैं बस सारा काम कर लूंगा ना। ओ बॉस, कदे न्यू कह मेरे बाळकां नै ट्यूशन पर छोड़ कै, कदे न्यू कह सब्जी ल्या, क्या दे बे करे उसका मैं? अरे बॉस की गलती कोन्या या, या होणी घर में बड़ी सै ना, इसे काम होंगे, कोई काम सफल कोनी हो, चांदड़ी है इतनी सै। इसमें इसका के खोट काढण लाग रही है दादी? तू खा पी मौज ले, तेरे दिमाग में इस न्यारी किमे बात आवे है कि ना आंदी, न्यू बता दे। ना भाई, क्यों मानै तू तेरी दादी की? जब इस घर में कोई अनहोनी हो जा ना, कोई लाश बिछ जा, जब मानिए, ठीक? डट जा मेरी बेमाता, डट जा। इसे हमारे सगे, क्यों आग नै हवा देण लाग रही है तू? आग नै हवा देण की के बात है? अरे बड्डे बटेरे ना सही बढ़िया बात कहा करें, समझ में आई? ज्ञान की बात देण लाग रही, वा तेरे भेजे में ना बैठती। तो वा बीच में कित तै आगी? सारा मेरी किस्मत का खोट सै, मेरे पर ना बण दे ये काम। या होणी घर में बड़ी सै ना, जिब तो होण लागे सैं ये उल्टे काम, उस तै पहले सब किमे ठीक था ना, पर मानता नहीं नकटा। के मानूं? न्यू बता दे। या बात मान ले कि मन्नै मेरे घरां छोड़ आ। इनका कहणा यो है, सारे उल्टे काम मैं करवा रही हूँ। अरे कोई बेसर की बात कह दिया कर पर दादी, के सारी हाण एक बात का रट्टा लाए रहे। चांदड़ा तो जाम जा तो सिद्ध है, आ जा तो सिद्ध है, पड़ोसी हो वो सिद्ध है, अर तू म्हारे घर में आगी। फिर क्यां नै ब्याह के ल्याए थे? मैं कौन सा भाज कै बड़ी थी इस घर में? हमनै न्यू ना बेरा था अक तू काळा मुंह आली इसी सै। सर्कस करण लाग जाओ सारे के सारे, ठीक है, भर्ती हो जाओ। बात या है माँ, काल नै जै इस घर में लाश बिछगी ना, पड़ोसियां कै रोळा हो गया, वो भी मेरे कारण होगा। क्यों माँ, थारे घर में पनौती आ रही है तो पड़ोसियां कै रोळा हो है, थारे घर में मैं आगी तो और किसे कै लाश बिछे है। तन्नै न्यू नी लागता तू अपणे तै बड्डे तै घणी बोलण लाग रही है? अरे मन्नै आज ताईं सांस ना पाड़्या, अर तू इतनी लंबी जबान काढण लाग रही सै। तो थारे बड्डे रासर की बात भी तो ना कहते माँ, इनके दिमाग में एक ए बात बैठ रही है कि मैं अपशगुणी हूँ। जब मैं नहीं आई थी इस घर में, उससे पहले तो कुछ होया ए ना करता जणू, है ना? हाँ, तेरे आण तै पहले किमे होया ए कोन्या था, सब किमे ठीक ठाक था, पर तेरे काळा मुंह आली का इसा आया, पर फेर नाश हो गया घर का, मूत मटीला करेगी। ईब तो चाहे सत्यानाश हो जाओ, मैं तो इस घर में रहूंगी, खूंटा गड़ लिया। ईब कोन्या जाऊं इस घर नै छोड़ के किते, सात फेरे लेकर आ रही हूँ। अर मैं तन्नै कहूँ, इन अनपढ़ां नै किमे सिखा दो अनार, जो इनके बुद्धि में और तू क्या बोला? अच्छा, अनपढ़ आई, आई सब पढ़ी लिखी, तेरे में गुण तो एक भी कोनी, पढ़ी लिखी। कर दियो कभी शर्म है? फिर कर दियोगे अनपढ़ आली हरकत। ये करेगी बस, और किमे कोनी। तेरी इतनी क्यों जबान चलण लाग रही है? भीतर क्यों ना चली जाती? हाथ चले, मेरी जुबान भी नहीं चल सकती। तो और फालतू में चली जा तू। इसे घर में रहूंगी, काढ देना क्या कहते हैं। चांदड़ी सै, ये मुंह की भी काली और भीतर की भी काली सै। देखे दड़िया कर देगी इस घर का। मैं के करूं माँ, तेरे बेटे नै फोड़ दिया अपणे तो। मन्नै खूब नाटी थी, जांच पड़ताल कर ले, जांच पड़ताल कर ले, पर सुणे किस म्हारी? आज आ लेण दे तेरे बेटे नै, के तो या इस घर में रहेगी, के आपां ए रहांगे। ए तू जा, तै किते तो हो ना, तो सारे काम ठीक हो, किसे कर्म की भी कोन्या तू। ठीक सै माँ, मैं तो किसे कर्म की कोन्या। ठीक सै, मेरे ऊपर जोर चाल रहा सै तेरा। ना घर में लुगाई इसी होया करे, आंदे पिछाण जाया करे, किसा पां फेर सै, के गुण सै, ना। मिल गया टाइम? इब के टाइम होया था आण का? अरे आगले तूड़ी गेर के जा भी लिए, अर तेरी डंगे कोन्या पाट के देंदी। हाँ, चिल्ला, और चिल्ला, गाम राम नै बस है कोन्या, लेकिन कोई ना रहा, फिर और चेते बोल ले, फिर सुन लेंगे। अरे चिल्लाऊं के, अगले के सोचेंगे? उनतै कही थी माँ, भाई चाह डट जाओ। न्यू बोले अंकल, 1 घंटा तो हो लिया हमनै बैठे नै, के करण लाग रही थी? करण के लाग रही थी, अपणे शौकी की नौकरी छूट गई। अरे वो ए बस छो में हो रहा था। नौकरी छूट गई? तो किमे अड़बाद करी होगी इसनै उठै? वो क्यों अड़बाद करै था? तो और क्या जो छूटे थी? असली बात है ना, वो थारे समझ में ना आ रही, ना थमनै दिख रही। आज थारी तो ना आंख बंद हो रही है। मन्नै तेरे तै पहला भी कही थी, जब तै इस बहू के ना पग फेर होया ना, इस घर में कदम पड़े हैं, जब तै ना अनहोनी होण लाग रही। ले, नौकरी न्यू छूट गई। अरे जब पग फेर होया था, जब दिया बुझ गया था, और दूसरे दिन रसोई थी, पहली रसोई थी आगली की, जब के होया, वो दूध खंड गया। अर अपशगुनी तो या शुरू दिन तै सै। अरे छोरे की नौकरी छुटी, या भी नू ना बेरा किसे की लाश बिछवावैगी के इसनै घर तै काढ दे। तेरा दिमाग कित जा रह्या सै? पागल हो रही सै के? अरे पढ़े लिखे बाळक सै, होगी होगी, ऊक चूक छुटगी होगी। तन्नै तो सारी हाण इस बहू पर ब्लेम टेकणा सै। इतना तो तू भी पढ़ रही होगी। कौण पूछै आजकल इन चोचल्यां नै? लागी खामखा इसका पग फेर गलत सै, के सै। मन्नै बेरा था, मेरी बातां पर तू विश्वास करै कोन्या, तो अपणी माँ तै बूझ लिए ना, आज घर में के के होया है। आज तेरा छोरा अर तेरी वा बहू दोनों जणे माँ के स्यामी बोले हैं, पर मेरे स्यामी बोलै तो मैं ओट ल्यूं हूँ, पर तेरी माँ आगै जो बोली ना आज वा बहू अर यो छोरा, मन्नै नहीं अच्छा लाग्या कती भी। माँ आगै उल्टे बोले? और मैं झूठ बोलूं? क्योंकि नौकरी छुटगी, माँ नै दो चार बात कह दी, सिर पै आई है कती। नू बोली, मैं तो आड़े डटी रहूंगी, मैं नू करूंगी, तू कलमोई, तू दो अक्षर सीख ले, फलाणा ढिकड़ा, इसी इसी बात बोली है माँ ती। अरे बड्डी स्याणी, मन्नै आज ती माँ ती उल्ट जवाब नहीं दे लिया। माँ मेरे ते कितनी कुछ भी कह ले। तो या बात तो सही है, अपणा तो किमे कह ल्यो, आपां के आज ताईं बोले सां, ठीक सै भाई, बाळकां की जिंदगी है, जीण दो अपणी। हाँ, तो फिर माँ तै कहण का के मतलब सै? तू देख ले ना, तू मेरे लिए लाग रहा है, पढ़े लिखे बाळक सैं, पढ़े लिखे सैं, हैं? ये पढ़े लिखे हैं, ये संस्कार मिल रहे हैं के? पढ़े लिखे और नू उल्टे बोल्या करें के? और मन्नै के बेरा था नू बोलेंगे, मन्नै तो जोड़ी नुए मिलाई थी इनकी, के अच्छा पढ़े लिखे दोनों मिलजुल के काम कर लेंगे। अर बावली, मन्नै नू बता, या नौकरी की तैयारी करण लाग रही, के गूमड़े लिकड़ै है, जो उल्टी बोल भी गई तो फिर बाकी जो माँ तै बोली सै ना या, या मेरे बर्दाश्त कोन्या। फिर वाए तो बात मैं तन्नै कहूँ, मैं सुण ल्यूंगी, चाहे छोरा मन्नै किमे कह जाओ, चाहे बहू मन्नै किमे कह ल्यो, पर माँ तै किमे कहोगी ना, मेरे तै ना सुणी जाती, ना मेरे तै देखी जाती। माँ कती रोण नै हो रही थी आज। और तू इनका आप नौकरी छुटी सै, ऊं क्षोभ सै, माँ पै तारण का के मतलब सै? फिर तो चिंता मतना करे, मैं करूंगा छोरे तै बात, ये बहू तै करता के अच्छा लागूंगा मैं। देख लिए, कर लिए बात, ना तो वही बात सै, आज उल्टे बोले हैं, तड़कै हाथ भी ठा देंगे, उनका के जागा? इज्जत तो म्हारी माटी पलीत होगी। करणी पड़ेगी या बात तो, और के नू के पैर पड़े सै। चल, चा पी ले। हाँ, जल्दी ना, चाल घर नै पी लेंगे। इब ले, आड़े पी ले। इब बूढ़ा दिमाग इतना खराब हो गया था, थोड़ी देर तो सुकून मिल जाए मन्नै आड़े। लिया तो भीतर नै लिया। बंधवाणे पड़ेंगे मन्नै तो ये पेड़। देखिए, सारी डाली छात पै आकर डंगा इतना हो जाए, कितनी सफाई कर ल्यो, ऊपर तो फळ लाग गया, यो सारा पैरां में होगा ना तो। क्या होगा पायां में? इन डालियां नै बांध द्यो नै, ये बाळक ही ना चढ़ण लग गया करेंगे ना इस अमरूदां के चक्कर में। तू नीचे चल, ठीक सै, घाम हो रहा सै, थोड़ा बहुत तो देख लिया कर, फिर बीमार पड़ेगी। एक बात बताऊं, नीचे रहण तै बढ़िया तो यो घाम सै। आड़ै तो के बेरा बीमार होंगी कि ना होंगी, उड़ै पक्की होंगी। के बात होगी? भगवान जाणै बात तो इनके के हो अर के ना हो। अर जब तै छोटण ती आई ना इस घर में, मन्नै तो शांति के है ना दो पल नहीं मिले हैं भाई। आज सवेरे फिर डंडा माच रहा था। यो रासा के सै? अर गलती किसकी सै? इब रासा का तो स्याणा मन्नै के बेरा। दादी उसके सर पर चढ़ रही थी और छोटण ती दादी के स्यामी हो रही थी। अर माँ, थारी माँ का तो बेरा ही कोन्या, वा किसके कानी सै, के बोलै है, क्यों बोलै है। गलती सारी सै सोकी की, कै तो अपणे बहू के सपोर्ट में बोलै है और कै बोलै घर क्यां के, पर वो ढोल सै, कदे इस बड़ अर कदे इस बड़। या दिक्कत इब खत्म ही करनी पड़ेगी। अर मैं तो न्यू सोचूं था, क्यों खामखा इनके लफड़्यां के बीच में पड़े। एक बात बताऊं तमने, पड़ोसी भी अपणे घर आण तै डरण लाग गे, अक इनका तो रोला ही माचता रहवै है। अर ऊपर तै या बात तो देख, सब न्यू कहवै हैं, अक बहू तो पहले भी थी भाई, इब क्यों उनका लठ बाजता रहवै है, इसा के हो रहा है? फिर क्यूकर बताऊं, काजल भी तो चुप कोन्या रहती, बड़ी बडेरी कह दिया करै, मार तक देवै सै। तेरी दादी मेरे किमे भी फेंक के मार दिया करती, मैं तो कदे बोली नहीं। बाबू तै कहनी पड़ेगी, अक इनके घर क्यां नै बुला के नै फैसला कर ल्यो। न्यू के फैसला होया करै, हैं? 2 महीने ब्याह नै कोन्या होए हैं, तो के घरां बिठावैगा? पर न्यू तो या खत्म कर देगा सब नै एक एक कर करके। बाबू नै न्यू कह, इन तीनवां नै बैठा के समझावै, समझाए काम चलेगा, घरां भेजे काम ना चाल्या करै। क्यों छोरे का उजड़वाण की बात करो सो? और के करां, या लड़ाई जब ए खत्म हो सकै है, अर सोकी भी गैल चल्या जागा। वाह, बड़े आदर्शवादी विचार हैं स्याणा तेरे तो, हैं? तू अपणे ससुराड़ कै दिन रह्या हो है, सोकी भी गैल चल्या जागा। जब थारे ती कह दी, भई बाबू नै न्यू कह दे, तीनों लुगाइयां नै समझा देवै, पर ना, ये बहू कै धक्के मारण पै लाग रहे हो, या चली जागी, फेर दूसरी आओगी, फेर दूसरी गैल न्यू ही करियो, कै नै घरां बैठाओगे? ये सारी बात उल्टी ले लेकै ना पड़ै, गळ में ना पड़ै मेरे। ओहो, मैं कोए इच्छाधारी नागण, तो तेरे गळ में पड़ जांगी, भोला भंडारी तू। अपणा लठ बाज जागा इन बातां पे। पहले कहूँ घर का बड्डा है, जिम्मेदारी समझ ले इब भी। मैं तो तेरे पहला ही पां पकड़ ल्यूंगा। मेरे पैर ना पकड़ै, अपणे बाप के पकड़ ले, क्यूकर घर बस जा तो यो। आजा नीचे, गेल आवैगा, पल्ले के बन जा मेरे। तन्नै तो शर्म आती नहीं, मेरी गेल ताण लाग रहा। एक दिन छुट्टी रहे घर में। हाँ तो के मेरे पल्ले के बंधैगा वो दिन? इस लुगाई का धोरै बैठ जाए ना, तो इन्नै अच्छा कोनी लागता, अर दूर चल्या जाऊं तो न्यू कहेगी, मेरे धोरै कोनी बैठता। अरे शर्म आई तन्नै? तेरे मुंह पै तेरी दादी तो के के कहण लाग रही थी, वा डूब के मर जा किते नाली में पाणी पुणी पा जा तो। आगे पाछे उसके गेल क्यों पड़े रह रो बाबू, मेरे समझ में बात नहीं आंदी। तन्नै उसकी मेर क्यां तै आण लाग रही इतनी? क्यां तै भाई, बहू कोन्या मेरी? फिर बहू से तो टळेगा के? तो ब्याह के कोन्या ले रहा बाबू, मेर कौन सी ले ली इसमें मन्नै? तो मेर लेण लाग रहा जी, तेरे मुंह पर तेरी दादी तो वा सुणागी, और के मेर लेगा भाई, इस तै दे। हक की बात बाबू। भाई, हक की बात तो कही जागी। क्या की हक की बात है? तो दादी किमे किमे कहण लाग रही यार, उसनै ना कह देता हूँ। बड्डी सै वा। वो म्हारे तै कह दे है, हम बोलां हंसां उसकै आगे। तो के कहा बाबू उसनै इसा? सारी हाण किमे भी खोट हो, इसकी वजह तै होया है, घर में न्यू हो गया, इसकी वजह तै होया है, किमे उल्टा काम होंदे शायद बिरदे नाम उसका लेणा। अर तो बड़ी बूढ़ी सै, कह दी के गुमड़े लिकड़ गए। फिर थमनै शर्म बेच के खा राखी सै ना अपणी। कोनी मानै बाबू यो, कितना समझा ले, नकटा सै। देख, दोनों के दोनों के गेल पड़ रहे हैं यार। अच्छी कमाल की बात होगी भाई। अच्छा, गैल भी हम ए पड़ रहे सां। अरे जी तो इसा करे है, तेरे काढ के खोसड़े देह गधा कै टेक दूं। हाँ, बस या ए कसर रह रही है, ये और काम कर ले बाबू, भर जागा पेटा। फालतू में ना बोले, जो गलती सै कर राखी सै ना, उसनै सुधार ले। हाँ, फालतू भी मैं ए बोलूं, मेरे सिर में गुमड़ा हो रहा है, है ना? गुमड़ा मेरे ससुराल और के करेगा, इस तै बाद ही गुमड़ा हो रहा तेरे। तुम देख कर राजी हो क्यों ना, हमनै न्यू बता दो। अरे इतना ही म्हारे तै जी चुक रहा है ना, तो कर दो, न्यारे गेर दो, कमा लूंगा, खा लूंगा, कर लूंगा मैं। मैं तो न्यू कहूँ, तेरै कती शर्म कोनी रह रही। तो शर्म बड्डे देखण, छोटे देखण, तम ही। शर्म और भतेरी हो यार, तम ना करदे शर्म। सारी हाण उसके गेल पड़े रहो बेचारी के। अरे बताओ उसनै के ठा लिया, के कर दिया? के कही रे तन्नै? अक हम सुहांदे कोन्या, न्यारे कर दिया हमनै। या ए कसर रह रही थी, हैं? अच्छा, ये बात भी, खोट भी मेरा है। सुहांदे कोन्या, जब कहण लाग रहे हो। अरे खोट तो मेरा सै ना, जो जाम दिया, पाल दिया, पोस दिया, और कर दिया। तो देश करा बाबू, के न्यारा कर दिया? मैं न्यू कहूँ, स्यामी ना बोल बाबू के। कोन्या यो खुद बोलता हो तो कह्वां ना इसतै, वो बुलवाण लाग रही बन्नो, और की ढाळ मेर लिया करें। बस देख लिया, मैं इसे बात का मारा कहण लाग रहा हूँ, कुछ भी छोटी मोटी हरकत हो जा, वा करवावै यू काम तो वा करवावै है। अरे मैं तो थारी इतनी मेर लिया करता जिसकी कोई हद नहीं। मान ला पढ़ रही सै, बहू भी लाग जाएगी नौकरी, यो करणे लाग रहा सै। तो फिर ईब क्या माखी छींकगी, ईब क्यों कहण लाग रहे हो? तम मन्नै न्यू बता दो, ब्याह के ले रहा हूँ उसनै, भजा के तो ना ले रहा। अरे वा तेरी मान गया, मेरे तै कह लो किमे भी, माँ तै कहण की थारी के हिम्मत होगी, अर थम बुढ़ी लुगाई तै कहोगे। बस आगे पाछे वा दिखै, दादी अपणी जगह सही है, हम अपणी जगह खराब, निकम्मे निर्भाग सब। दादी सही सै अपणी जगह। तो वा भी सही है बाबू, उसनै क्यों कहा? बाबू, मेरे साले इसा मारूंगा काढ के खोसड़ा। बस या ए पार बसावै है, मार दूंगा, काट दूंगा। कदे प्यार तै भी बोलणा आवै है। बस बाबू, इस तै किमे ना कह, अर ना कह इसकी बन्नो तै, इसनै तो इसकी बन्नो आच्छी लागै, आपां ना लागते। तो लागै है, अर उसतै किमे कहण की जरूरत भी नहीं है, मन्नै बता। मैं न्यू कहूँ, अपणे घेटुए में कर ले जुबान नै, अर अपणे कर ले बिस्तर न्यारे। ससुरा टिकता ए कोन्या, चार दिन में ढींढ आऊंगी। हो रहा राजी। मैं दिखूं इन्नै। अरे सही है, मेरा तो हो रहा, तू न्यू कर, बैग पैक कर अपणा। क्यों? बैग पैक क्यों करूं? बोले, क्यों बैग पैक क्यों करूं? क्यों का क्या मतलब हुआ है यार? कित जाणा है? चोड्डां की ढूंढ में कोनी रह जाओ भाई, रोज की भैं, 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 भैं। दिमाग खराब करके धर दिया। दिमाग चाल गया थारा, थोड़ी लड़ाई होते हैं, रोज का काम हो गया, भला घर छोड़ू, घर छुट्या करे छोटी छोटी लड़ाई पे, है क्यों होती है? छोटी लड़ाई तो नहीं है, छोटी लड़ाई लागै है। होया के है, न्यू बता दो मन्नै, उनका तो रोज का काम हो गया भौंकण का। यार के बताऊं तन्नै, म्हारे घर के न्यू कह के मैं तन्नै छोड़ दूं, तेरे ऊपर है या सारी राड़। मन्नै छोड़ दो? उनके दिमाग में कुछ खराबी तो नहीं होगी है? ब्याह करके आ रहे हैं, कोई गुड्डा गुड्डी का खेल ना खेल रहे हम। आज जी करा छोड़ दी, काल जी करा फिर उल्टी ले आवेंगे। पागल हो लिए वे तो। पागल वे कोनी होए, पागल वे हमनै बणा रहे हैं। तेरे ऊपर जाड़ चालण लाग रही है। अक तै तो इसनै छोड़, ना तो भाई तू भी ना रह आड़ै। अरे मन्नै तो कह दिया, न्यारे हो जावां, किते बाहर रह लेंगे। झंझट मिटेगा यार, या कलह शांत हो जाएगी, आपां आ जावांगे आड़ै। ना बिल्ली दिखेगी, ना कुत्ता भूंसेगा, आपे ना चुप हो जावांगे। देखो मेरी बात सुनो, एक बात कहूँ आपनै, जब तई घर में है ना, जब तई है ये लड़ाई झगड़े भी, बाहर जाए पाछे याद आवेगी इन सारी चीजां की। अरे कुछ याद ना आवे, तू मान क्यों नहीं रही यार, उल्टी बात करण लाग रही है। कितनी सुनूं मैं, सुनने तो बनने पड़े हैं। तो आखिरकार है तो थारे माँ बाप, थमनै नहीं सुनाओगे तो किसनै सुनाओगे? धीरे धीरे समझा दियो, समझ जावेंगे। न्यू कह मेरी बीरबानी है, मन्नै घर बसाणा पड़ेगा। अर वे फालतू किमे कहवें तो कह दियो, न्यू कह थारे तै कुछ उल्टी नहीं बोलेगी। अच्छा, पागल है यार, यार, तेरे किमे ना कहंदे कहंदे तन्ने कहण लाग रहे, कितनी सुणूं मैं तेरे बाबत, न्यू बता दे। वो तो मेरे माँ बाप होगे, तू ना लागदी किमे? बाहर जाए पार ना पड़े, किमे भी ना कमाते, नौकरी थारी छूट गई, खर्चा बेरा है, शहर में इतने गाड्डी नोट लागे हैं। तो मैं कर लूंगा नौकरी की बात, किते न किते हाथ पाँव मारेंगे जब भी होगा। ठीक है, पहले नौकरी की बात कर लो, फिर चाल पड़ेंगे। तू चाहे एक बके, चाहे लाख बके, मन्ने तेरे ती कह दी ने, अपना बैग पैक कर, तो मतलब कर, मन्ने आड़े साला का रहना ही नहीं। अपना पार बस आ जाएगी इनकी, रह लेंगे। और कही सुनाई उन ती जाग रहे जिनका समझ में आंदी हो। मन्ने तो 20 बार कह ली, तेरी दादी की तो कोई गलती ना है, तेरी दादी ने वा कहवे, हमने वा कहवे, अरे खा ली, के कह दिया पता नहीं सा। तो लुगाइयां की बातां में मत पड़ो, काना पे ते टाल दो बातां ने। लुगाइयां की तो टाल दूं, अरे तो नू नरभक्षी, उनकी कितनी कोटूं भाई मैं। और मैं तेरे ते बता दी ने, मैं ते ना, मैं ते ना हो रहा है, अपना ठा के सांसले मार लेकर चाल आड़े ते। छुटेगा पेंडा। ठीक सै फिर, जो इतने ना मान रहे तो मन्ने तो करना ही पड़ेगा, जो थम कहोगे वो। तो रहना तो मेरी गेल है और मन्ने तेरी गेल रहना है। ठीक सै। मेरे तो गल रहे हैं, इसका मैं घाल ले, जाके मैं रह गया तो और तो बहनी तो ले लेंगे। आज चालोगे के? चाल दे बस, कोको मिनट जा है, मेरा आड़े जी घुटन लागे भी ढूंढ में। इतना छो में ना हो, कोई बात ना, राजी खुशी चाल पड़ांगे, नू कह के ना कर। हाँ, राजी खुशी मारण बाजो है कि मैं कह दे तो, हमने उल्टा क्यों बोल्या? काल ने मुंह के बोल तो रह जाएंगे, छो में ना जाइयो, नू कह दियो, नू नौकरी करूंगा और अपनी बीरबानी ने अपने गेला रखूंगा, बात खत्म। राजू पागल होगा, ये बेरा ना किस माटी की बन रही है, बीबी इसने इन्ने की मेरा लाग रही है। घाल ले साइड दे ही बस तू। ले भाई, दुनिया न्यू कहा करती मेरा ब्याह कोनी हो। हो गया ना ब्याह, बन गया ना दूल्हा। अरे रविंद्र। हाँ। यू के सांग बना रख्या तने? तले सलवार सै, गल में माला घाल दिया, एक पाँव उघाड़ा सै, एक में चप्पल पहर रह्या। दो दो माला है। फिर दो दो माला क्यों घाल रह्या सै? देखता हूँ, मेरा वो तो ब्याह हो कोन था। हाँ। घणे बाजे बजा लिए, फिर इब है ना, हार के मन्ने खुद तै ब्याह कर लिया। और देख, तू इनकी कहे ना, भाई, इसमें चप्पल सै, इसमें कोनी। यो तो सै मेरा पाँ। अच्छा। और यो जो मेरी लुगाई है, उसका पाँ। उसने चप्पल पहरा रखी है भाई, गर्मी घणी सै, कदे सूल साल चल जावे, पाँ पू बळ जावे, इस कारण तै। अरे, मोटे दिमाग तो खूब देखे थे, फिर तेरे ते तले तले, फिर ये सलवार क्यों पहरी खा में? ओहो, तो यो जनाना हिस्सा, यो मर्दाना हिस्सा। और तो अगर अर्ध नारी, मैं हूँ अर्ध मर्द। यो न्यारा ही जुगाड़ देख्या भाई आज। अर्ध नारी तो सुण्या है, यो अर्ध लुंगाड़ा कित आ गया? ताऊ, थारा गाम का बसंदा हूँ, यो तो हालातां ने मजबूर कर दिया कि मन्ने खुद ते ब्याह करना पड़या। इसे क्या हालात हो गए थे अक जो तने यो भेष लेना पड़या? ताऊ, कम तै कम रिश्ते आए मेरे 150, और 50% ब्याह की हाँ भी होगी हर जगह पे। फिर आंट कित लागी तो? आंट? आंट तो न्यू लागी, जो 50% हाँ थी ना, वो सिर्फ म्हारी म्हारी थी, अगले की 50% ना थी, इस कारण तो मैं 150 बार दूल्हा बनन ते रह गया। फिर मैं फिर किसा रिश्ता होया यो? जिब अगले की ना आई थी तो पहले फिर रिश्ता तो होए कोनी। हाँ, तो वो रिश्ता कोनी आया ना, फिर मैं खुद का रिश्ता तो कर सकूँ ना। फिर मैंने खुद ते ब्याह कर लिया। इब मेरी घराली भी मैं और मेरा घराला भी मैं। अच्छा, तो एक हाथ ते रोटी पोओगा तो एक ते साग बनाओगा? ना, हम मिलजुल के काम करांगे। परिवार ने कति बांध के रखां धड़ी बीर मिलके। न्यू कोनी कि हम कोई भेदभाव करांगे मर्द मर्द लुगाई में। ना, म्हारे घर के ये संस्कार ना है। हे भगवान, भोले तो तने खूब दिए, फिर इसका थोड़ा दिमाग घाल दिया। अरे बेटी का बाप, तू छोरा सै, समझे के करण लाग रहा है यो? तो मैं कह रू के तो छोरा हूँ तो पूरी दुनिया ना दिखदी, छोरा हूँ रे, न्यू तो कोन छोरा कोई बन्नो ल्याके दे दे, कोई मेरे गेली भाज के चल जावा ना। अर ताऊ देख, कॉलेज में पढ़ा करता, जितनी भी छोरी थी ना, सारी भैया की नजर तै देखा करदी, सैया की नजर तै किसी ने देखा है ना। के करूँ फिर बता तू? अरे शुक्र सै वो छोरी ठीक थी, तने भाई कहा करती, और तू तो छोरियां ते भुंडा लिकड़्या खसम। ओ ताऊ, खसम नहीं कह देगा, मेरा खसम सिर्फ मैं हूँ, जो मेरे भीतर में लुगाई है ना, बुरा मान जाएगी। अरे बावला, ये बात मन्ने देखा, जाके इस सांग ने बदल ले ना, लोग तेरा मजाक उड़ांदे हांडेंगे। लोगां के है, लोग तो हर एक बात पै हांसे हैं। मोदी किमे कह दे तो हंसण लाग जावें हैं, राहुल गांधी कह दे तो हंसण लाग जावें हैं, और जो घणे नेता हों उनकी बात पे हंसे हैं, अपना कोई फर्क ना पड़े। हे राम, तेरा फर्क ना पड़े क्या है का? ए, डूब के मर जा किते कुएं जोहड़ में, यो भेष लेना तो अच्छा तो। एक सेती दो हत्या हो जाएंगी, मेरी लुगाई की भी और मेरे धणी की भी। पर मन्ने नू बता। हाँ। और रामफल की बहू करवाओ थी, उसकी भाण थी, कौन थी, उसका के रहा? वो तो और घणी खाटी बनी। के बात है? ताई रामफल का वो मर गया था जीजा, हाँ। उसकी घराली थी। हाँ। वो 72 साल की होगी थी अब। 72 की? हाँ, फिर भी मैं हाँ भर दी थी, भाई मैं तो तैयार सी 72 साल की लुगाई लेण ने भी, मेरे कोई एडवांस ना है। फिर अगले नाट गए, क्या करता बता, उड़े भी टाल होगी मेरे रिश्ते की। तो भाई तेरे करम में लुगाई सै कोन्या जी, 72 साल की भी नाटगी ना। हाँ। फिर तेरे लुगाई कोन्या, चाहे माला के चाहे सैंतिर घाल ले गल में। ये जरूरत ना है मन्ने, ये आधा होठ पर लिपस्टिक लगा करूंगा, आधी साइड मूछ रख्या करूंगा, आधी साइड की मांग भरया करूंगा, एक हाथ में चूड़ी पहरया करूंगा और इसा कुर्ता सिमाऊंगा जिसमें आधा तो धणी का और आधा में लुगाई लगे। देखिए तुम। अरे, बेहुदा, चल्या जा घर ने, क्यों सत्यानाश उरे छा रह्या सै गाम में, देखेंगे तो के कहेंगे लोग? एक काम और था ताऊ, दुनिया में वह फिर बात आ जाए, दुनिया की कोई एडवांस ना है। शाम ने है ना, मैंने वो रिसेप्शन कर रखा है जो ब्याह पाछे होया करे। हाँ। तम आ जियो, मेरी बहू की मुंह दिखाई भी घालियो और जीम के भी जाइयो। हे भगवान, तने के कहूँ इब, तेरा मार भी नहीं सकता कि भोला इतना रह क्या रहे, इतना भी भोला ठीक कोन्या इस जमाने में। जा, अपने घर में काम कर ले। अच्छा, न्यू कहूँ था ताऊ, मेरे घर से एक काम कर लूंगा, 20 रुपये दे दे बस, मेरे ताई चूड़ी खरीदनी है और वो सिंदूर खरीदना है। अरे हे भगवान, क्यों नाक कटवाण लाग रहा है? ओ, 50 का, सारे रुपये दे दूंगा तेरे, पाई पाई चुकाऊंगा, चिंता ना करे, ब्याज लगा ली सही। मैं मन्ना करिए, चीज खा लिए इनकी, जा हरी न बदल ले। अरे लो धणी बिन आशीर्वाद तो दे दो। अरे जा, तू दे रखा है। सिर्फ हाथ धरना पड़ेगा। दे, हाँ, जा। बस, धन्यवाद। हे भगवान, देख रे, छोरे के के लगन लाग रही है बहू की, नू ना बेरा अक कुतिया की ढाल तेरी नाड़ सी तोड़ देगी। बेरा ना के बेशरम। ठीक है भाई लोग, ये लालच आली आ जा, दिख्या पाछे ना, तो मेरे सुसरे डला ने भी अपनी बहू बना खड़े हो जाए। आए, ए बटेऊणी, है बेशरम है, और दिन चढ़ रहा सै, शर्म कोनी आंदी तन्ने, पसरी पड़ी आड़े। काम क्यूकर पड़्या, बावळ्या की ढाल है। माँ, तो असंग कोन्या, आँख ना खुली। कोडणे में कती लिकड़े बेरा ना लाग्या मन्ने तो। तेरे कित्ते गोली कोन लाग रही, काम ना देख देख के रो संभल गे सै। एक बात बता, मैं ओडो बड़ी हो रही, मेरे हड्ड पा दांव चालण लाग रे, तो तेरे के आग लाग थी बता पहले? ना बेरा, मेरे पेट में घणा दर्द होण लाग रहा है। मैंने तेरे बेटे ते भी कही थी, काल थोड़ा था, रात ने घणा हो गया फिर। फाकी ले ले, हैं? घर में फाकी बाल राखी मन्ने, मेथी की फाकी ले ले, हैं? अब फंड चाहिए ना, डॉक्टर झुकाणे पड़ो तेरे ऊपर, और तन्ने भर्ती करवा दूं। माँ, रात ने लेके सोई थी फाकी, कोन्या आराम बना, तो घणा ही होता जावे। मन्ने ये छेछर करके ना दिखावे, बड़ी थी नी ढूंढ में, जिब लागी थी ये फंड के नाणे, और मैं ये तेरे फंड देख देख के ना छक रही सूं, समझ गई? माँ, कै साल हो लिए मेरे ब्याह ने, आज ती तो ताप भी ना चढ़्या, पर यो पेट का दर्द है ना, यो बहुत घणा हो रहा है माँ, काबू में नहीं आ रहा इब तो। यो कोनी आवा काबू, क्यों? काम करना पड़ेगा ना, फिर क्यों आओ था काबू? तन्ने दिखे सै अक बूढ़ली कर लेगी, मेरा करे ठोसा। वा एक तो तन्ने दी काढ़, हैं, और या दूसरी तन्ने सर पे बैठा राखी सै, क्यों? के करेगी इसका? शीशा में जड़वाओगी के? मैं धंधा एल्ला लगा ले, रोवेगी। मैं तो आपे कर लूं, किसने मैं के कहूं? जो कह दूं तो टाल कर दे। ये वो अपने लखणा घर ने छोड़ के गई, मन्ने काढ़ी थोड़ा ना है, तू घर ते बाहर लिकड़ जा। एक बात बताऊं तन्ने मैं, तो ये जो फंड रचाण लाग रही सै ना, इस उम्र में ये अच्छे ना लागदे। माँ। यो तेरा ही ढूंढ सै, संभाल ले इसने। बीमारी शिमारी के मैं फंड के जानबूझ के कर रही हूँ, आज तो पहला ना करे, सारा काम मैं ना करया करती, पर आज आसंग कोना मेरे कती भी। ए तू रहण दे ना, रहण दे, तन्ने झेलदी ने घणे साल हो गए, मन जाण तू माणस बन जा, डांगर सै तू, तन्ने नू ना दिखदा अक यो नुकसान तेरे घर में सै। माँ, नुकसान, फायदा, टोटा, नफा, आज तो सब कुछ देखते आई और मन्ने तो आज तो चाबी पाने भी तेरे हाथ में राखे, मन्ने तो नू भी ना कही तो घर की ताली मन्ने दे दे। पर माँ, साची कहूँ हूँ, आज हिम्मत कोना हो रही, मैं तो नू कहूँ मन्ने मेडिकल में ले चल, तू तो ले चल, आसंग कोना कती भी। वो डॉक्टर तेरे बाप लागे सै के, हैं? फ्री में दवाई दे देंगे। हे, ओ डांटता इतना नूस चिंता कोना, मेरी सासू ने चाह की घूंट भी ना पी सै, हैं? नींद आवे सै इसने तो। मैं तो चाह भी ना मिली के इतनी। डट जा। मैं बना के ला चाह तेरे ती। हाय माँ। ए, क्यों डुब्बण की ले राखी सै? हे भगवान, इस घर का के होगा जब मैं मर गई तो? मन्नै लागै सै, ये कोन्या इस घर नै बसण दे ढंग तै, चंडाली। जा तो रहा है नरी देर का। आगे के रहा, इस कंपनी में तो बात बण गई होगी ना, या तो इतनी प्रोफेशनल भी ना थी। प्रोफेशनल तो मैं कोना, आज के टाइम पर देख लिया मन्नै, टैलेंट की किसे नै कदर ना है। सारे किते रुपया चल रहा है, पैसा दो, सब ठीक। मतलब आड़ै भी बात ना बणी। एक महीना हो गया पूरा इस घर का रेंट दिए। पिछले महीने का भी रेंट सिर्फ नू दिया गया था, घर तै आती आती मैं कुछ रुपये ले आई थी जो मैंने सेव कर रखे थे। नू क्यूकर काम चलेगा? घर का राशन भी खत्म होण लाग रहा है, और भी जरूरत होवे है। यार, के करे, के ना करे, मेरे तो कुछ समझ में नहीं आ रही। मैं कहूँ थी ना थमने जब, हड़बड़ी में फैसले मत ना ल्यो, थमने मेरी बात मानी? मान लेनी चाहिए थी। चौगरदे तो घिर लिए यार काजल, किसे दी कहवे, वो ही हाथ ला दे। भाई, पैसा मामला में बात मत करे। वो बता के सेवा पाणी करा, वो घंटा सेवा पाणी करे फिर। यही तो रीत है दुनिया की, जब इंसान ने काम की जरूरत हो ना, जब उसने काम ना मिला करे, और जब रुपया की जरूरत हो, जब रुपये ना मिले, और पाछे सारे माणस नू कहते फिरेंगे, तन्ने म्हारे ते क्यों ना बताई, हम मदद करते तेरी। मदद, कितना बढ़िया शब्द है ना यो, पर किसे ने टोक ले। के करूं यार, कुछ समझ में नहीं आ रही। बाबू ती कह भी नहीं सकदा, किस मुंह तै कहूं, शर्म आवे है, अपना आप पे दुख भी होवे कि क्यों आए करते हैं। सुनो, मैं एक बात कहूँ थमने, जे थम कहो तो मैं नौकरी कर लूँ। तू पागल हो ली के? अक तेरा दिमाग चाल लिया? इसमें पागलपंती के है? पागलपंती है यार, के कहेंगे घर के? लेके गया था मैं कमा लूंगा, खुआ दूंगा, मैं पेट भर लूंगा अपने बालकां का। तो काम करे सरेगा नू, हाथ पां धर के हम ना बैठ सकते। बिराणे शहर में बैठे हैं, बिराणा के घर में बैठे हैं, छात भी अपनी कोन्या। तो लाग तो रहा हूँ यार मैं, आज ना तो काल मिल जाएगी, पर मैं समझूं थारी बात, थम लाग रहे हो, पर अगर मैं भी कोशिश कर लूंगी गेला, कांधे के कांधा मिला के चाल लूंगी, तो इसमें बुराई के है? शहर में सब करे हैं, जिस घर में आपां रहां हां ना, इस घर की भी सारी औरत नौकरी करे हैं। एक बार बुढ़िया बुढ़िया पड़ी रहे भीतर, हमने ताने देण खातर। कोई घणी बड़ी बात कोना, मेरी बात सुनो। यार, मेरी बात अच्छा नहीं लगता। मेरी बात समझण की कोशिश करोगे एक बार? रागनी सुना करता, उसमें कहा करते कि बीर नौकरी करा करेंगी, फिर भी ना चला गुजारा। वो एक काम होता, आज अपने ऊपर सारी चीज बखत गेला सुथरी लाग्या करे। वो टाइम दूसरा था जब ये रागनी चाल्या करती। उस टाइम पे तो बीर घूंघट भी ना हटाया करती मुंह के ऊपर तै। इब देखी है थमने, थारी भाभी भी थारे बाबू आगे घूंघट करती हो तो एक पल्ले ना हाथ में ले लेवे है बस। पर काम तो करना ही पड़ेगा। मैं कोई और नौकरी की बात थोड़ी ना कर रही हूँ। बीएड कर रखी है मैंने, स्कूल में नौकरी लाग जाऊंगी, और नहीं तो प्राइमरी स्कूल के बालकां ने पढ़ा लिया करूंगी। टाइम तो वो है काजल, बस सोच बदल गई। अरे मैं तन्ने घणा कह भी नहीं सकता, मजबूरी में इसी में फंस गए। फिर कर लूँ मैं काल जाके बात। बहुत प्राइवेट स्कूल है और प्राइवेट सेक्टर में ऊं भी लेडीज की बहुत ज़रूरत रहे है। वो नहीं तो मैं बालक के टेक केयर में लाग जाऊंगी। कुछ आमदनी तो आवेगी अपने घर में, गुजारा तो होगा, काम तो चलेगा। काल ने नू बेइज्जती तो ना होगा ना, टांडा टीरा ठा के गए थे और न्याड़ नीचे करके उल्टे काम में आ गए, काम में ना चला। मेरे तो कुछ समझ में नहीं आ रही यार, बाकी तन्ने जो ठीक लागे। उस टाइम मैंने आप बहुत समझाण की कोशिश करे कि अपना घर तो अपना ही होया करे, पर थमने मेरी कती बात नहीं मानी। तो तेरे बाबत और कितनी सुनूं यार मैं? ठीक है, गया वो टाइम, इब अपने सुथरे दिन भी आ जाएंगे। मैं थारे ती चाय बना ल्याऊं। माँ। हाँ। के बात हो रही? मैं तन्ने नू कही थी आराम कर ले आज, आज क्यों लाग रही तू काम कर? क्यूकर आराम कर लूँ मैं? क्यों, क्या हो गया? आराम कौन करण दे मन्ने? तन्ने बेरा है, मैं थारी सासू हूँ तो मेरी भी सासू बैठी है मेरे सिर पे। तो माँ दादी का के आट है जो तेरी आ संग ना है, बता। लेकिन चक्कर चुक्कर खा के पड़ गई, कोई संभालिया घर में हो ना हो फिर? जी का करणा है के है मन्ने? किसी बात करे माँ, करणा क्यों ने? मान मान के क्या तो बात करण लगी तू? आज इतनी दुखी हो रही हूँ, मन्ने नू कही थी, माँ, मेरे बस के काम कोन्या। फिर भी ताने मारे है, एक एक कप की चाह के ना दे सकते तू, फंड भर के पड़ी है। नू बता, जब थारे आगे मेरी कोई इज्जत ना करती, तो तम क्यों मेरी इज्जत करोगे? या तो कोई बात ना होती माँ, हमने दाऊं बेरा दादी का किसा दिमाग सै, हैं? उसकी चाल पे थोड़ी चालांगे हम। अरे एक बात बता मन्ने, जब मन्ने तेरे तै नू कह दी थी काम मैं अपना आप कर लूंगी, दादी बोल के रह जा यार, बलडाण की आदत सै पुराणी। थम आज के जमाने की बहू हो, मैं थारे तै के मैं कहती पलट के जवाब दे द्यूंगी, पर मन्ने कै साल हो लिए ब्याही आई ने, आज तक भी वा लुगाई मेरे तै प्यार तै नहीं बोली है। अक बेटी, तेरा किमे खाण नै जी करे है, बीमार हो रही है तै। तो नू देख ना, मन्ने कितने साल हो लिए उड़े तै उसकी एक मुंह की बात मन्ने तले नहीं पड़न दी। और आज जब मेरे ऊपर दुख पड़ रही है, मेरे दिक्कत हो रही है, जब भी मन्ने गाल बके है, बोले, "देख, सारे पेड़ सूखे पड़े, कद पानी देगी इनमें, कद के करेगी?" या बात तो माँ हम देखण लाग रहे हैं। बैठ जा तू, बैठ जा, बैठ जा, आराम तै बैठ, आराम तै बैठ। बताऊं, या बात तो हम भी देखण लाग रहे हैं। दादी तेरी इज्जत तो कदे ना करती, और फिर भी तू किमे नहीं कहंदी। ये बात बताऊं माँ, किते न किते दादी तन्ने सर पर चढ़ा रखी है। ये आज है ना, हर बात ने गलत ठहराई जा है, हर माणस ने गलत ठहराई जा है, और तू हमेशा उसकी हाँ में हाँ भरी जा है। जब बे तो वा इतनी होगी ना, या उम्र आ गई, उसने समझना नहीं चाहिए के गलत है के सही है। के समझूं? आड़े किमे ना किमे कमी तेरे बाप की भी है। उसने भी तेरी दादस ने किमे भी कह दिया, कुछ झूठी साची किमे भी लाई हो, आके ने मेरे ते एक बार भी नू ना पूछी कि तेरे यो काम करया कि ना करया। मेरे मारे हैं उसने, किस आगे अपना दुख रोऊं, किस आगे। आज इब नू सोची थी ले बहू आगी, मने सुख हो जाएगा, पर थमने भी देखे, मने के सुख सै थारा, कुछ भी कोना। थारे आगे के राखे है वा मेरी, नू देख। कोई गलत करे है ना माँ, तो उसते बड़ी गलती गलत सहनी की होया करे। मने तू एक बात बता, भगवान ने तेरे दो छोरे दिए, दोनों स्याणे कर दिए, तने सुथरी ढाल ब्याह भी दिए, घर में दो बहू आ गई। इब वो टेम था जब इस घर में तू अपना आदर मान करवा सके थी, पर तन्ने कती ना सोची या बात। आज भी तू इन ते डरी रही। एक बहू तो घर ते लिकड़ ली, और जब मैं बोलूंगी तो ये काढ घर ते मन्ने भी देंगे। क्यों? क्यों हमने सासू की ठाड़ हो सके है? और सासू ही बाप को उसका डरते ही बाहर ना आई है। आज माँ तू म्हारी सपोर्ट में उतर आ ने, तो दादी टटा के चुप रह जावै अर उसके समझ में आ जा अर अक सारी उम्र उसने जो दादागिरी करी है, अपने मन की चलाई है, वा गलत है। किसी ने तकलीफ देवे है वा बात। धणी बेशक तेरे हक में ना रहा हो माँ, पर बेटे, बेटे तेरे हक के थे। पर तन्ने दादी का साथ दे दे के, इन गेली लड़ लड़ के, सब किमे अपने खिलाफ कर लिया। संस्कार थे मेरे, मेरे घर क्यां ने नू सिखा के भेजी थी, बड्डे का आदर मान करिए, जो तेरी सासू को तू वो करिए। बाहर क्यां की सिखाई में ना आइए। मन्ने कदे बाहर किसे घर जाके बैठ के भी ना देख्या। माँ, मन्ने नू बता, तन्ने हर हद तक अपने संस्कार दिखा लिए। इब टेम है तेरा, अक भगवान ने दो बहू जो बेटी बरगी तेरे दे राखी, तू उनका हक में खड़ी होवे। कद खड़ी होवेगी? इन संस्कारां का नाम ले लेके तू दबी रहवे, हैं? बूढ़ी तो चाहवे यो है। कोशिश तो भतेरी करी थी, एक दो बार मन्ने आगे भी लिया, पर मेरे बाप पीछे ने खींचणिया तेरा बाप खड़ा था। हाँ तो बेटा ने अपना हक में कर, बाप अपना आप आ जावेगा हक में, बेटा तो बाहर कित जावेगा। इब भी टेम है माँ, संभल जा। आ चल खड़ी हो भीतर लेट, मैं आप कर लूंगी। खेत में पानी दे दिया। ना मैं दे दूंगी, आजा। तेरे कोन कही जा, मैं तो कह सकूं दादी ने। आजा। क्यां ती पंगे मोल ले? पंगे के बात सै माँ? हे मालिक भाई, करिए बेड़ा पार। बैठी हूँ। और के करूं भाई, बैठी सूं अपने रोम। दवाई दुवाई ले ली? दवाई, दवाई तो ल्या दी, दवाई देणिया तो कोनी कोई। क्यों, बालक रहे, वा बहू रही। बेटा, 50 रुक्के मारूं सूं ना, जिब भी कान्ना तले कै मारी जा सै, कोई नुए कोनी सुणदा। अक ले चा टेम पे दे द्यां, अक टूक टेम पे दे द्यां, बूढ़ी लुगाई सै या, इसन की आँख खराब होण लाग रही सै, दवाई टेम पे घाल द्यां, गोड्या का दर्द सै यो, बिना तो दिन भर बढ़दा जा सै। तो नू दवाई ना लेगी तो के आराम करेंगी? एक दिन ले ले, दो दिन टाल करे, नू आराम थोड़ा है वो। हाँ बेटा, दवाई ल्या के भीतर धरी राखेंगी तो वो असर क्यूकर करेंगी भाई मेरे गोड्यां में? तो वा बहू ना जांदी होगी, बाळक सै, भूल जांदी होगी। राहुल की माँ पे ले लिया करे। राहुल की माँ कोनी, वा साँपां की माँ हो रही सै, वा जमा ए कोनी गोळदी। अर बहू की बात कह सै भाई, बहू तो सै ना, बाळक कोन्या, पूरी ऊँटणी हो रही सै, और के बड़ पीपळ बधेंगे। उस बहू नै तो वा किमे करण ए कोनी देंदी, मंडासी मार के सिर पर बिठाण हो रही सै। रोटी राटी खाई सै के ना? कड़ै गुलगुले खा लिए, 10 बार बोल ली, सुणै कोनी, भीतर बड़ी रह पंख्यां तळै। आग पड़ण लाग रही। गर्मी का महीना सै भाई, 2 महीने तो पड़ेगी ए गर्मी। गर्मी के दिनां में गर्मी ना पड़ेगी तो भाई और कद पड़ेगी? अरे के सुणन लाग रह्या हूँ मैं, या माँ के कहण लाग रही? क्यों दादी? बाळक टाइम पे दवाई दुई ना देंदे, रोटी टुक्का ना देंदे। बाबू, वो कहा करे किमे तो हो जा, अरे किमे मेरी दादी भी इसी ए सै। हाँ। दादी नै इसा के कर दिया भाई? दादी इसी ए है। सारे सेवा पाणी करे हैं मेरी दादी की, पर वा ए बात करवाणी कोनी आ रही। देख ले भाई, इनका मुंह तो देख ले, क्यूकर कर कर की बात करे, थोबड़ा नहीं हो। तो ये तेरे मुंह पे कहण लाग रही सै, बता। अच्छी बात सै ये? सेवा क्यूकर करवाया करे भाई, मन्नै तो तू बता दे, उस तरह करवा लूंगी मैं तो। तब तक मैं घणा ए बड्डा हो गया। दादी, मेरी माँ सुण लिया करती, ये कोन सुणै। तो के बंदूक ले रही सूं मैं, अक मैं गोली काढूं सूं इनमें कै, हैं? अर राह की बात तो भाई कही जागी, जिब तक जीऊं सूं, किमे घर में नुकसान होंदा होगा तो टोकूंगी, अर भाई किमे बाहर भीतर का कोई आके किमे बोलैगा ना तो टोकूंगी। मेरे पे कोन डट्या जा। तेरे की तरियां कोनी होया करे दादी, पहला टाइम अलग था, इब अलग सै। पहले आळा अर पाछला अर मन्नै बेरा कोन्या, पर वा ए तो लुगाई सै अर काम कम सै, बस इतना फर्क पड़ रह्या सै। पहलड़ियां नै काम धंधा था पूरा, इब आळियां नै काम सै कोन्या, हैं? दो बात कह दी, टेसुए बाहण लाग ज्या सै, और तो और तेरी ए बोलण की हिम्मत होगी। दादी, जो ये तेरी आर सै ना, इस्से की वजह तै सोखी की बहू लिकड़ के गई है। गोली दे दो मन्नै ल्याके नै, सारे सुखी हो जाओगे, सारे छुट्टी हो जाएगी। तू भी सोखी आळी पैड़ी चाल पड़्या के? बाबू, वा बात ना सै। तो जवाब देण लाग रह्या उल्टे, और के करेगा इस बात तू भी? चली जा लिकड़ के नै, हाथ पां जोड़ कर डाट राखी सै, मेरी दादी तो इसी सै या। हाँ, पां पकड़ी राख्या करो, जो लुगाई डट ज्या। बहू म्हारे के थी, म्हारे तेरी दादी सी खतरनाक थी। मेरी सासू डंडा गेल खालता रह्या करदी, आजकल आळियां ना बदी आ रही सै। तो माँ, वो तो कहवै तो ठीक सै हो, ये पढ़े लिखे बाळक सैं। तू एक काम करया कर, तन्नै किमे कहणी हो ना, तू इसकी माँ तै कह लिया कर, वा सुण लेगी। आजकल की कोई कोन्या सुणै। दे वो एक तो चल गया, इब अपणा हाथ में के है, यो है सै एक रींगटा, खामखा घर बिगड़ेगा, के फायदा? बेटा, ले थारी नूंह राजी सै, मैं तो अपणा पौळी में बैठी रहूंगी, जिब टूक देंगे उस टाइम खा लूंगी। करण का अपणा राम के नाम ले, क्यूं पंगे हम करे जाएंगे किमे ना बसाणा अपणा। ठीक सै भाई, इन बवास्यां का करड़ा काम हो रह्या सै। देख, एक जमाना था, सासू डरया करदी, सासुआं तै बहू डरया करदी, अर ईब सासुआं का मुंह तै लिकड़न होया रह्या सै बहुआं नै, किसी की बहू आऊंगी। ए भगवान। टाइम टाइम का फेर सै माँ, वा देख ले ना, वा बोली आज ताईं तेरे आगे कदे? चाहे बीमार पड़ी हो, जिद भी जा काम करे सै, आज भी डरे सै, परसों परले दिन देख ले, गई ना सब जणी उठ के तन्नै कहण देना। तो भाई। और पेट में दर्द हो रह्या था उसके करड़ा। अरे ना, मैं के कह के राजी सूं, थारे भले की करूं सूं। कहूँ समाज कल बाळक कोन्या उठ। जिद्दे कहूँ तन्नै भड़ास काढणी हो तो उस पर काढ लिया कर। चल ठीक सै भाई। वा सुण लेगी, उसको बता के। तो कह दे, उन्नै माड़ा दळिया घाल देंगी, मेरा खा लूंगी। हाँ, मैं कहूँ। हे मालिक, सही कही सै, बाळकां का गैल चाल के जीणा पड़ेगा। गए दोस्त मरीज। बेरा ना कित गया, रात का ना आए भी लग। अरे, ओए सत्यानाशी, के टोहै सै? ए ताई, मेरे धणी नै टोहूं हूँ, रात का आए ना, ड्यूटी पे गया था और फोन भी ना ठांदा, ना और किमे, ना मैसेज करदा। तेरा धणी? हाँ। तळै नै पड़ जा। ओहो। अरे सत्यानाशी, वो देख था ना, इसा सुथरा था छोटा सा, खूब खिलाया करदी, निरे लाड करया करदी, our new सोच्या करदी, अक ले छोरा हो गया, तेरा तो न्यू ए कोनी बेरा तू सै के। देख ताई, मैं है ना, मेरा धणी भी सूं, मेरी लुगाई भी हूँ। मेरा नाम रविंद्र है, मेरी घरआळी का नाम रवीना है। ठीक सै? अच्छा, दोनों चीज तू है सै के? हाँ, तो मैं न्यूंदा दे क ग्या था, अरे ताई, आए तो कोन तामी। तो होंदी मर जांदा ना, तो बढ़िया काम हो जांदा। निरभाग, गाम में तन्नै जात पिटवा राखी सै। इसा मन्नै के कर दिया ताई, मेरी मरण की दुआ करण लाग रही तू? तन्नै ऊतणी रांड कहूँ अक खप्पर भरणा कहूँ, समझ में कोनी आंदी। तन्नै लजा दिए, पूरा गाम हथेली पीटै सै अक यो कड़ तै नमूना ल्या दिया। मैं नमूना अच्छा हूँ, जै दुनियादारी में देखी तो। लोग तो मतलबी सैं, कोई है ना ब्याह करके आपकी लुगाई नै छोड़ देवै, आपके धणी नै छोड़ के भाज जावै है। मैं देख, एक के घर में रहना, एक के छात के नीचे, मैं अर मेरी लुगाई, ना वा मन्नै छोड़े, ना मैं उसनै छोड़ूं। हे ऊतिया सत्यानाशी, मर जा ना, क्यों ना कट जा तेरी, ना मौत भी ना आंदी सै निरभाग नै, हैं? दूर दूर गाम गुआंढां में भी न्यू पूछै सैं अक वो थारा गाम में के सै, के गू खाया था तेरी माँ नै, तू जाम्या जिब? ताम के सोचो हो, मैं मर जाऊं और मेरी लुगाई रवीना विधवा हो जावे? ना, इसा काम कदे ना होवे। सपने ले, लुगाई तो तेरे बाप का आगी, वा ए बहुत सै। क्यों? भाभी के मेरा क्यूकर आएगी? हाँ, दिन में हो चाहे रात हो, मैं देखो, आधा तो लुगाई बण के रहूंगा, आधा आदमी बण के रहूंगा। तार तो खड़े होके चले जा, ना तेरी लुगाई रोगी बनाई दी मैं। खड़े रह। क्यों, कोन जांदा? हाँ, मैं मेरी रवीना कै लागा है, आड़ै मारो हो जी तो। हाँ, हाँ। ओ, मेरे रविंद्र कै मारी ताम नै। ओ, रवीना कै लागी। खड़े हो ले यार तैं, ना जीता मार दूंगी तन्नै। एक बात बता, हाँ। तेरे ते किसने कही थी म्हारी गली में आण की, हैं? आड़ै नै कदे लिकड़े भी ना कर, तेरे तो दर्शन भी ना हो सैं। तो बताण तो लाग रही मैं, मेरे धणी रविंद्र नै टूंहदी टूंहदी आई थी। तामनै देख्या था के? धणी का नाम सुण्या सै के, के हो सै? हाँ। हैं? के हो सै? के काम करया करै वो? वो उसमें लाग रहा है चपरासी, जड़ै छोरी पढ़्या करै उड़ै। सपने तो बड़े बड़े सैं तेरे, हैं? ये लतड़े तार के ढंग से रह ले, बधा के डाढ़ी मूछ, मर्द बन जा, जानवर है। अरे, तो वो तो मूछ डाढ़ी भी एक साइड की बधाऊंगा, एक साइड की नहीं। अच्छा, न्यू कहूँ थी ताई, ये काल है ना, दूसरा लाग रहा है, 7 महीने पाछै मेरे बालक भी होगा, तन्नै आणा है दाई के रूप में, ठीक सै? चले जा, हैं? तोड़ दूंगी सुसरे नै। लग जा। ए ताई, मैं तो राजी होगी न्यू सुनाई, मैं माँ बनने वाली हूँ, ये मेरे सिर पर चढ़ा है। वो तो तेरी माँ का हो गया, वो ए बहुत सै। हे भगवान, ओहो, इन्हां के तो कहवां अर के ना कहवां, सांग ए समझ में कोनी आंदा। डूब गई वा इसकी माँ, कम तै कम जेवड़ा तो बांध के भीतर राख ले, तो भी ठीक हो जा। गाम में हांडी जा सै। ओहो, दो घड़ी राम का नाम ल्यूं और। के कहवै तू? मैं बोलण लाग रही है, किमे बोलेगी? मैं न्यू कहूँ हूँ, भला हो आपका, इतनी देर तक मालिश करो हो, इतना सिर बोच दिया मेरा। पता है, बहुत दुखै था, इब कती नहीं दुखता। चोटी बना दूं तेरी इन बालां की। बना दो, आवे बनानी। कोर्स करके आ रहा हूँ ना मैं तो जणो। सीख लिया करो तो मेरे तै। वो तरीका है, बस यो एक काम रह गया, कोई ढंग की चीज मत सिखाइए, सलून खुलवा दे मेरा, है ना? ना, सलून तो मैं ही खोल लूंगी, अब बस मेरी सेवा करे जाइयो। बेरे भी होगे तेरे तो। होगे। अरे मजाक करूं, सीरियस क्यों आ रहे हैं? दे रहा हूँ मैंने। ये मैं आप तै एक बात कह दूं मजाक तै हटके? यार कह दे, एक क्यों 10 कह। देखो, अब अपने घर में नया मेहमान आण हो रहा है ना, तो मैं न्यू चाहूँ आपां घरां चाल पड़ां। देखो, पोता होगा, पोती होगी, वो तो भगवान के हाथ में है, पर घर आले कितने राजी होंगे, उन्हें तो अपने घर का पहला वारिस मिलेगा ना। यार, अच्छे पीछे बतलान लाग रहे थे, कर कन यो घर क्यां का जिकरा, अच्छा भला मूड का गुड़ गोबर कर दिया, है ना? अपने घर क्यां तै इतने खार ना खाया करें। मैं मानू हूँ, उनकी गलती थी, गए बीते टाइम पे उन तै कही गई अपने बारे में कुछ भी, पर अपने बालक के बालक नै देखण खातर तो वो भी तरस रहे हैं। यार, मैं अपने खातर खार थोड़ी खा रहा हूँ, वो तन्ने कहा करते, मेरे ती कह लो, सौ बै किम्मे बात कह लो, मन्ने कोई दिक्कत ना है। आगे पाछे ले आऊंगे और फिर तेरा जिकरा ठा देंगे। और मैं जाए तो घरां जाण की नाटू हूँ, जै इब भी वो गैल पड़े रहे ना, तो बस ईब तो मेरे तै कती सहन ना होवे। शर्त ला लो, ईब वे मेरे कती गैल ना पड़े। मेरे पेट में उनके घर का वारिस है, ईब क्यों वे मेरे तै कुछ कहेंगे? और इसे टाइम पे शाणा घर परिवार का होना जरूरी होया करे। इब आपने नू बेरा है, या मेरी पहली प्रेगनेंसी है, तो इतना ज्ञान तो मन्ने भी कोन्या ना के खाना चाहिए, के पीना चाहिए, के करना चाहिए। तो यार, मैं रहा तेरा ख्याल राखण खातर, अरे मैं राख लूंगा, जो किमे तन्ने चाहिए ना, वो तू मन्ने बता दे। और आजकल तो सब किमे ऑनलाइन हो रहा है, यूट्यूब पर देख लिए, जरूरी थोड़ी ना है, संभालने वाला चाहिए ना, वो मैं हूँ तेरे धोरै। रोटी पो दोगे? पो दूंगा। मैं सारे काम कर दूंगा, मन्ने गिणवाई है, मैं झाड़ू काढ लिए, नू कर लिए, फलाना कर, मैं सारे काम कर दूंगा, पर यार घरानी मन्ना कर। मन्ने बेरा है, थम सारे काम कर दोगे, लेकिन जो माँ, दादी, एक बालक की केयर कर लेंगे ना, वा केयर आपां पर ना होवे। हम चाहे कितना भी रिस्पॉन्सिबल बन जावां, लेकिन जो बुजुर्ग काम कर देंगे ना, वो अपने पर कोनी होवे। समझण की तो कोशिश करो। अर अपने परिवार आले हैं वे, आपां चालांगे, उन्हें समझावांगे, एक बार बतावांगे ना, बस, तो बस, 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 रुक जा, डाट ले अपने शरीर ने। चालांगे ना। आज तै मन्नै तेरी सारी बात मानी है, तो या क्यूकर मोड़ सकूं? पर हाँ, एकदम तो उस ढूंढ में ले जाके तन्नै ना बाड़ूं। तो? पहले मैं भाई तै बात करूंगा, मैं देखूंगा घर का किसा माहौल है, ठीक सै? ठीक है। जा अच्छा ढंग तै बोल्या बतलाया तो चाल पड़ांगे। आप अगर ढंग तै बोलोगे तो वो भी ढंग तै बोलेंगे। ढंग तै ना मैं सींग मारूंगा यार, बोली बात करे। आवाज में थोड़ी सी नरमाई बरतियो तो वो भी प्यार तै बोलेंगे, ठीक है? लाइट आगी दिखे मन्नै, मैं कूलर में पानी घाल दूं। घाल दो। हाँ, हाँ, बन गई बात अच्छी। तू आराम कर ले, कदे लाग जा फिर किमे काम का। चाल अस्पताल में दिखा ल्याऊं, लू पड़ी पड़ी के ठीक हो है। ली थी आड़े ते मैं दवाई, आराम हो जाएगा उनते 2-4 दिन की सै। तो दवाई का तीन तो आराम हो, इब तै होने लिया। इब लू बेरा है कोन्या, बीमारी के सै, गोली क्या खा है? पेट में दर्द करड़ा हो रहा है, बेरा ना पथरी हो रही सै, के हो रहा है, मैंने सोची गोली खाए तारा। हाँ, तो जिद्दे कहूँ चेक करा लेगा तो ठीक रहेगी। बाबू। हाँ भाई। मैं कहूँ था, तो सोकी राणा लग रही, अड्डा पार्टी। तू उरे के करणा होवे? के करण के, घर सै बाबू उसका। क्या का घर सै? जिस दिन आ रहा, उस दिन कोन दिखी उसने घर सै। तो फिर के बात होगी बाबू? फिर तन्ने मेरे तै पूछे बिना उसकी हाँ क्यों करी सै? बाबू, तू देख, सिचुएशन के सही उनकी। के सिचुएशन सै? भुगतेंगे जिसी कर रखी उसी। ना, दिखाण लग गया के सै? हैं? भाई बिना कोन सरदा। अब देख तो के बात करूं बाबू, मैंने कहा वो बालक होण दूं सै। और आपां ना संभालांगे तो कौन संभालेगा उसने? बालक होण दूं सै? हाँ। कोई बात कोनी है। और बाबू, जो पीछे बात गई ना, उनने छोड़ दो। ये आगे देखो के करना के नहीं। आड़े के गड्डेंगे, और पिछली बात तन्ने क्यूकर भूल जाऊं? तमने कोन बेरा के के बोल्या करदी वा, काला मुंह आली। दादी, इतनी फालतू क्यां तै बोलण लाग रही है? तेरे तै कोनी बताई मन्ने या बात, मेरा बाबू तै ही बताई है। थोड़ा डट जाएगा के? जुबान ने ना डटती। तो बाबू, सही ए तो कहूँ हूँ। माँ, तन्ने बेरा है काजल पेट थी। ये गड्डण आ गया रे, पागी धरती, सामड़ की होगी सारी धरती। बस, वही सै पूजा पाठ। बस खड़ी हो ले। दादी। चोट के बरस है। नरमाई भी बरत्या कर कोई आ। और अच्छा नरमाई, नरभाग, ये बोर करेगी किमे ना किमे ना सुरा। घर में किसे ने देख के राजी होवे कि ना, तू नू बता दे। और लुगाई, तन्ने शर्म ना आती जमा भी? ये तेरी भी जबान लिकड़ गई के? सारे लिकड़ जावां हम, तू एकली रह जी इस झुंड में। जब माँ नू तो देख। काम हो गया। माँ, नू तो देख ले, काजल पेट ते सै, इब इसने म्हारी जरूरत है। अरे तू इसने क्यों दोबारा काढण लाग रही है? इब आगे तन्ने राखां नहीं गे के? और जब दोनों भाई इकट्ठे रहना चाहो तो तेरा क्या आड़ सै, तू क्यों पाड़न पे लाग रही है, नू बता दे ने। दादी क्यों गेल पड़ रही है? मैं अपना खातर ना आया, जब ना देख कर राजी कुड़क की डाल रड़कू ने, तो इब भी लिकड़ जाऊंगा। तो कुर्सी ले चावल दे के आया था। हमने बुलाई सै। माँ, डट जाएगी के? बहुत सुन ली मैंने तेरी। तू तो पाप में ढिसड़े रही है, तने गैल गैल मैं भी धसा दिया। कद ताईं सुने जाऊं तेरी? अरे मैं तेरी इज्जत करण लाग रहा, मेरी चाहे कितनी उम्र हो रही हो, अगला बड्डी सै कोई बात कोना, सुने जावांगे, सुने जावांगे। अरे। छोरा मेरे ते न्यारा कर दिया, जिद भी मैंने सहन कर ली। अक माँ कोई बात नहीं। और या देख, कै दिन की आज खाट में पड़ी है, मन्ने कदे इसकी तिथ नहीं पूछी, खाली तेरी मारी। अक तू किमे ना कह दे मेरे ते, यो घर सुथरी ढाल बस्या रह जा। ये माँ बहुत हो लिया बस। हाँ। हाँ भाई, ठीक है। फिर तो चौधर तन्ने चाहिए सै ना, तन्ने बहू बेटे प्यारे सै, अर माँ तो के सारी उम्र ये बात कह कह के ना पागल बनाती रही है दादी, सुधर जा इब भी। तो कम दो टूक चाहिए, खा ले शांति ते। और कम तै कम गलती तो बता दादी, के गलती है, हमने इसा के पहाड़ तोड़ दिया? या उड़े पड़ी पड़ी भी ने सिर्फ एक के बात कहवे थी कि दादी कम तै कम अपनी चौथी पीढ़ी का मुंह तो देख लेगी। देवर। उड़े बैठी बैठी भी इसने तेरी सोच थी, पर तेरे दिमाग में के बड़ रहा, समझ में नहीं आ रही। किसने समझाण लाग रहे थे हमें? दादी की मैं समझ में कोनी आवे वैसे। एक बात बता दादी, या तो अशुभ है, हैं? फिर इनके घर में खुशखबरी क्यूकर है? नौकरी भी लाग रही है या तो, तेरा पोता जबकि नौकरी कोन्या करता। और म्हारे इस घर में इसके जाए पाछे मेरी माँ खाट पे तै ना उठी है। वा बीमारी क्यूकर बड़गी? तू तो घणी शुभ लुगाई सै, फेर बीमारी आणी नी चाहिए ढूंढ में तो। तू कोन्या बोलदी, यो सारा कुणबा कुहाण लाग रह्या सै। ठीक सै, अर या राजी सै, तो माँ अच्छी कोन लागदी, मैं समझ गई थी, मेरा जामेड़ा मन्नै न्यू कह है, अक माँ तू बोल वाली बेटी रहा कर। तो ठीक सै भाई, जो तमने ठीक लागे ना, वो कर लो। माँ, ठीक कहण लाग रहे हैं, ये बालक गलत के कह हैं? इब तो ये दादा साला तेरा ढोबरा फोड़ दे, क्यों इनके गैल लगी रह? तेरी या उम्र सै राम के नाम लेण की, आराम तै बैठ, रोटी खा आराम तै। माँ, कहा करे ना, मूर्ख तो ब्याज पर, अब प्यारा तो न्यू देख, तेरे तो पड़पोता होगा, तो वो तो और भी प्यारा लागना चाहिए। हाँ, पड़पोते, बेटे, पोते, मन्नै तो कितना अच्छा ना लगदा, मन्नै इसा लागण लाग्या कि तमनै माँ अच्छी ना लगदी, ते वृद्धाश्रम में गेरया उठा के मन्नै। दादी, आप सब बताए दो थे, इतनी दिक्कत है तो चल चल, आप आए चाल पड़ा। ना बेटा, कित्ते ना जाणा। आजा भीतर। ले जा बेटा इन्हें भीतर। आजा, आजा। माँ, इब तेरी या उम्र ना है ये सब करण की, बहुत ओट लिया परिवार नै। अरे कोई तो न्यू सोच्या करे घर का बड्डा अक मैं घर नै बांध के राखूं, अर तू अपणे घर नै पाड़ण लाग रही। काल नै मैं मरूंगी या तू मरेगी। माँ, किसी बावली बात करे है, खुशी के टाइम पे इसी फद्दू बात करण लाग रहे, मरण मारण की। अरे दादी, मैं बता, जे तू ना होंदी तो हम कित होंदे? सोच, किमे तो सोच, क्यों उल्टा बोलण लाग रही? मान जा ना। इसमें म्हारा के खोट सै, न्यू तो बता दे। दादी, एक बात बता, ये घर तै चले गए, मेरी माँ बीमार होगी, अशुभ ये नहीं, फिर तो हम होए। भाई, अशुभ कोई ना होंदा, अशुभ होए सिर्फ सोच। ठीक है बेटा, आगी मेरे समझ में, अपना परिवार तै बढ़के किमे ना होंदा। बस हो रही थी बुद्धि खराब। अर शुरू में यो नौकरी नाकरी छूट गई थी, मेरे दिमाग में यो वहम सा हो गया। अर तो ये सब कर्मां के लेख हो हमारे। ठीक, बेमाता नै जो लिख राख्या है ना, वो होणा सै, कोई नहीं टाल सकता उसनै। मेहनत तो करण लाग रहे हैं दादी, सब किमे हो जाएगा ठीक। घणी बस इब। ठीक सै बेटा। जा, तेरी बहू नै संभाल, देख यार, कोई दिन पोता आ जाएगा। म्हारे तै भी बढ़िया।